दुल्हीन। हाँ। क्रियाक्रम बुझै छियै? नहीं मरर जी। क्रियाक्रम नहीं बुझै छियै? जी नहीं। अच्छा फिर है ने, है ने, है ने, क्रियाक्रम नहीं बुझै छियै? जी नहीं। अच्छा अच्छा, अस्थिर से बुझेबा। कोनो कन्या रहे छे, कन्या के कन्या तरह मानबह, बेटी के बेटी तरह मानबह, तब न बतेता। बड़ी प्यार से पूछे पड़े छे, कन्या है जी। दुल्हीन। हाँ। सही से बताब, जो बुझे हेबै त कह देबै भरल सभा में सिटी बजा कथी छियै रहते सही नहीं। देखियो जाने हेबै, अगर मालूम हेतै पता हेतै त भरल सभा में झूठ नहीं बाजबै। दाह संस्कार बुझै छियै? जी नहीं मरल जी। दाह संस्कार नहीं बुझै छियै? जी नहीं। छठियार बुझै छियै? छठियार? जी नहीं। होवा। ठीके कहै छै। रुको। अच्छा दुल्हीन, ई सब गप के छोड़ू, संस्कार बुझै छियै? संस्कार नहीं मरार जियो नहीं। होवा। संस्कार देखियो ककरा ककरा कहै छै। 10 गो बीच में जब कोई कन्या जेतै मांग उघारे चलि जेतै तऽ ओकरा कहै छै संस्कारहीन। आ जे बढ़िया से मांग में कपड़ा लए के जाइ छै, माथा के झाँपि के जाइ छै, मुंह नहीं देखाबै छै, ओकरा कहै छै संस्कारी। जी। इहो एक प्रकार के संस्कारे भेलै। बच्चा जे जन्म लै छै, छठियार होइ छै, ओकरो 6 दिन के बाद जे छठियार होइ छै ओकरो एगो संस्कारे कहै छै। आ जँ मरि जाइ छै ओकरा घाट पर लए जाइ छै, ओकरो जे दाह संस्कार कए दै छै, अग्नि जला दै छै, दान कए दै छै, जे ओकरा कहै छै दाह आ संस्कार। दाह संस्कार बुझै छियै? नहीं मरल जी। अग्निदान बुझै छियै? जी। चलो कम से कम नहीं पूछो तऽ अग्निदान बुझै छै। अच्छा। ककरा कहै छै बता दे भरल सभा में। मरार जी जे शादी बियाह में मरुआ में दान होइए। हाँ, तब तो चौपट भए गेल। रुको कन्या। हाँ। साफे यहाँ लागे छै बुद्धि भ्रष्ट भए गेल। यहाँ मरवा में जे दान होइ छै लड़की के ओकरा कन्या दान कहै छै, ओकरा अग्निदान नहीं कहै छै। हे हे दुल्हनी, आय तोर स्वामी के नाम से ही समाज सब मिलके, माँ बहिन सब मिलके कुश के पुष्पुत्र बना के ला के एलै। ई जे रंगीन वस्त्र पहनने छियै, वस्त्र के खोलवा देब। एहि वस्त्र के खोल के यहाँ के सफेद साड़ी पहना देब। सफेद साड़ी पहना के वना नहीं मानबे, हाथ में जे लाही चूड़ी पहनने छियै, शीत में जे सिंदूर केने छियै, वना नहीं मानबे, जोर जबरदस्ती का के हाथ के लाही चूड़ी के फोड़वा देब, शीत के सिंदूर के धुआ देब। यहाँ के बेतिया घाट पर ले जाके स्वामी के नाम से, यहाँ के स्वामी के नाम से अग्निदान का के दाह संस्कार करा देब। दाह संस्कार। आगे माइयो आगे बिसारा सोगा गई। आगे लाजू याद आगे दे ए लग गई। ई रोने ढोने से कुछ नहीं है। एक पपी नगर में अब के माँ आई। आगे माँ माई आगे पीसा राला सो जाके आगे आता दिल लगई। रोने ढोने से कुछ नहीं है, धैर्य मानो। आगे पोपी सब नगर में हाँ की भेल है आ केना स्वामी के हाँ बोला ने पॉपी नगरी के बाबू भैया माँ बहन द्वार पर भीड़ लगैने ये की कहल का तू बोला ने है कहल को जोर जबरदस्ती सरहा घाट बोला जा हाँ आ तोरा स्वामी के हाँ बोला ने मुंह में आग दिया के करो क्रिया क्या देल जई नहीं दबाई करल हे दुल्हन ए हे ना करा पई के हे हे चुपा दुल्हन हे तोरा कहै छै ने पहिले तू क्या ना चुपा छे हे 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 दुल्हन हे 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 दुल्हन हे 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 दुल्हन माँ माँ तू कथी रे एते कानै छो हो तोरा कहै छै ने नहि कानै रे दुल्हन माँ जी हाँ 12 बरस स्वामी पर धैर्य धर रहल दुल्हन पूछै छै मरद जी से जे मरद जी तू की कहि देलहो हमरा पुतहु के ठीक छै माँ जी मरद जी हाँ तू की कहि देलहो हमरा पुतहु के जे हमर पुतहु एते कानैया तोरा पुतोह के हम की कहबो तोहर पुतोह एने आज बार कानै छै जब तक तू कुछ कहलहो नहीं तऽ हमर पुतहु कानलै केना के मरद जी अच्छा एक बात कह तू जानै छै कि नहीं हमर बेटा के 12 बरस बीत गेलै हमर बेटा मर गेलै जिंदा नहीं छै जब तू हमरा कहिए देलहो तऽ हमरा पुतहु के क्या कहि देलहो मरद जी कहने सुन हमरा पुछलक तोहर पुतोह तऽ हम पुतोह के कहबो कि नहीं कहबो मरद जी के तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरद बना देलको बेटा एने सुन मरर तो ही बनेलिय कि हितवन समाज बनेलकै हन। काम के मरद बना देलको लेकिन तोरा ज्ञान नहीं भेल हे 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 ज्ञान से कुछ हैं अपना बच्चे में निकलो बुद्धि आ चल दली मरर का ना बोले लगे कट्टा ठीक ठाक बोल अरे बड़की में एना बोलते रे हे गे, तू क्या कहले- तू क्या कहले ज्ञान नहीं छौ ज्ञान के बाद तू की कह देलहो हमरा पुतहु के जे हमर पुतहु भाई भाई के कहा कुछो कहलको इतने टा तक कहलको दुल्हन हे यहाँ के स्वामी कता गेल बा मतलब उठा उठा के पत के जोते यहाँ में कहूँ उठा उठा के दे पटकल के ये मरद जी हाँ तोरा ई बात नहीं रह बोलना मर बोलबो ना हमरा पुछलक तऽ हम नहीं कहबो तोरा कोई नहीं छै तोरा वंश में कोई नहीं छै ए हमरा वंश में ज्ञान रहत कोई आँय? उ आदमी बोलैया जेकरा बेटी पुतहु नहीं होइ छै एने सुन ए हो तो हरे जे घर में मरारा बेटिया हो तहुआन बाबुआ बेटिया हो तहुआ मरारा जी। अरे बाका जो दुल्हन के देखा देले बड़की माय हाँ मरर जी तोहर पुतोह बड़ा बढ़िया छौ बड़की माय देखलू पुतोह के हाँ पुतोह के देखलियो मरर जी हाँ की कहलो बहुत बढ़िया पुतोह छै हाँ पुतोह तोहर बड़ा बढ़िया छौ मरर जी तू जानै छहो ने केकर पुतोह छै मर्यादा के पुतोह हे गे हाँ। तीमर की मैं भूल गेली कौन चीज रे भूल लगली से बोल भी तब ने तू जे की बात छै रे हमरा देखली कनिया के एते गोरा देखलक तू नहीं देखली अबला हे गे बड़की माय हाँ बोल ने जे आदमी के देखाबै छै वएह आदमी देखै छै आइ भरल सभा तऽ कहीं बेइज्जती भए जेतै तऽ अनर्थ ने भए जेतै गे की भेलै तोहर बेइज्जती भए जेतौ हमरा कहबी हमरा अलग से देखेबी तब ने हमे देखबो केतरो स्पेशल देखेबो नहि छियै स्पेशल हैं? अगर तोरा बड़ा दुल्हन के देखे के शौक छौ हाँ। तो तू की से लए के एलही ओ पाहे के ई सब गप पूछे छै गे जकरा दुल्हन देखना है छै ने तऽ अपन शौक से जे भेल मन में से लए के गेलै बुझै छी ने एना बुझै मतलब छियै। ए ओ बाप बुढ़िया बूढ़ भेल जे छै नाक लागल जे छै बुढ़बक कहतो लोग एने सुन ले हैं जे गाम के बार बुजुर्ग आदमी होइए हैं उ जे दुल्हन के देखैये तो ओकरा से किछो मांगल नहीं जाइए बेटा। अगर तोरा सनक छौड़ा अगर देखे ले आबैये तो ओकरा जरूर कोई न कोई पूछ दै छै जे की सलाह कैलियै। हे गे ई सब चीज तऽ पूछल नहीं जाइ छै, जब पूछ देली की से ला के लिए तोरा दुल्हन ले हाँ तऽ सुनही की से ला के लिए ये। सुनी की सलाह कैली रे? तोरा दुल्हन ले कलकतिया साड़ी हाँ आ तोरा ले कान के बाली। ए बढ़िया, तोरे साड़ी ला हमर दुल्हन बैठल छै, तोरे बाली ला हम बैठल छियै रे। अरे नहीं लेबही ने तो देखा, चल देखा। अगर देखा दही तऽ दुल्हन के बैठ बैठ। हमरा ने के दुल्हन के देखा न दही। बाप रे बाप, कतऽ से लाबली एते सुंदर? तोरा पता नहीं छौ जे कतऽ से लाबलियै, तू नहीं हे गे बड़की मैं बा लागे छौ कि साक्षात काली माय रहे। पर कोरिये हम क्या कथी काली माय रहे? ओ भगवान, साक्षात लक्ष्मी छियौ के कोनो बात हाँ, नहीं। ई बात कही कि साक्षात लक्ष्मी छियै। ए गे हमर पुतहु लक्ष्मी की रे? भगवानो के गारि दै छी। पर भागल कि भगवान के क्या गारि देबै गे? कहलको तोर पुतहु काली माय छौ तऽ तू किया गारि देली? गारि नहि देबै, क्या एहन बात कहते गे? आ लक्ष्मी अच्छा गे भगवान बड़की माय, हाँ ऐसे बाप का छोड़ देखी तालियो तो तोहर दुल्हन कनवा के देखे लागलो, पहले विचार ले। माँ जियो हाँ दुल्हन 12 बरस स्वामी पर धैर्य धारनी। हाँ बोलो ने। आय बिसरल सो गया त दिलक। दुल्हन जा तू आराम करी हो, हम बड़ा बाबा से बात कर ले छे दुल्हन। ठीक छे माँ। जा जा तू आराम करी हो। चालिए बड़की माय। हाँ बाबू। अब ऐसे गप को छोड़, बेटा के दाह संस्कार क्या के भोज भात देबी कि नहीं देबी, आइ तू भरल सभा में कह। मलर जी, जब तू सब सब सर समाज एक छो बेटा, तो भोज तो हमरा करे के पड़ते बाबू। हे गे बड़की माय, तू ई भरल सभा में कह दही कि बेटा के कैसान भोज करबी। मलर जी, हमरा तो क्यों गार्जियन नहीं है बेटा। नहीं छो। लेकिन बेटा 3 साल भोज जरूर कह देबो। पहलुक साल में कथी के भोज देबी बड़की माई कहते? पहलुक साल में बेटा दाल भात तरकारी के भोज देबो। दाल भात तरकारी के भोज देबी? हाँ। आ दोसर साल में कथी के भोज देबी गे बड़की माई ओ कहते? दोसर साल में बेटा घूम घुमौआ के। आई घूम घुमौआ केकरा कहै छै? बाबू काम काम खाइ हो, हो। के लगै छौ। वही दिना अच्छा अच्छा जिलेबी गे? हाँ, जिलेबी के भोज देबो। जिलेबी पूरी के? हाँ। ए बड़की माय, तेसर साल में कथी के भोज करबी ई कह। याद रख लिए, 80 बेर भए गेलै ई चालू मोन। हे गे बड़की माय, ई बता बता तू क्या साल भोज कसली? 3 साल कसली, 2 साल बता देली, आ तेसर साल में कथी भोज करबी ई कह। तेसर साल में बेटा हे हो बाबू सा। हेलो हेलो बड़की माय। हाँ बाबू। तेसर साल में कथी की भोज करबी से तेसर कह। साल में बेटा करिया उजरा गोले गोल देबो। गोले गोल रसगुल्ला के भोज करबी? हाँ बेटा। चल बड़ी बढ़िया भोज छो। एगो गप हमरो मांगबी? बोले ने, जब एते बात मान गेलियो तो एक बात माने में की लागल ये? ये गे बड़ी है, चढ़े नहीं है ने। हाँ बोले ने। नहीं, नहीं कहबो। जो हमें कह देबै, आई भरल सभा में हमर बात नहीं मानबी तो बेइज्जती भए जेतै, अनर्थ भए जेतै। नहीं बेटा, जब एते बात मान गेलियो तो एक बात माने में की लागल ये बाबू? कह दियो। हाँ, कह ने। बात बड़ी छोट छै, सुने में बड़ी मोट छै। हाँ बोल ने। आइ तक जे भोज खेने हेबी कोई नहीं करने हेतै। हाँ बोले ने। आ तू जे कह देबी, हाँ। सदियों तक नाम चलतो सुनही। जय दिन दाल भात तरकारी के भोज देबी, हाँ बाबू। लोग सब पापड़ दै छै ने, पापड़। हाँ पापड़ दैये। पापड़ का 4 खुंडी में तोड़े छै। हाँ। एगो पापड़ का 4 टुकड़ा तोड़े छै तब भोज करे छै। बड़की में तू पापड़ का तोड़िहे ने। ठीक छै बेटा, नहीं तोड़बो। पापड़ का सोसे सोसे रह दिया। हे गाम के बाबू भैया my सब जे खेतो, हे के नाम भए जेतो नाम। कहियो काले भी न कहतो हे या बड़की माय ले, बाप रे सोसे सोसे पापड़ देल करे। हे के नाम भए जेतो नाम। ठीक छै बेटा, सोसे सोसे पापड़ रहतो। हमें क्या दिन में बसे को? आके पछा रोज मुंह धोले धोले हम दरवाजा पर चले हो। एकदम हम आबि रहल छियो। ठीक बुझ गेली छै ने? बेटा। हाँ बाबू। आ ई तरैये टा के खमरगामा पंचायत के अलावा और ककरो नत भी। तोरा जते तक पार लागतो बेटा, अरे पूरा नगरी में जितना जते तक लखा है तते तक नेती है। ठीक छै बेटा। ठीक छै, व्यवस्था कर लिए बढ़िया से। ठीक छै बाबू, व्यवस्था कर लेबे। एहन से जनरेटर बजा नहीं करिए रे, घुप चुप घुप चुप बंद होतो, बढ़िया करिए। बुझ गेली ना? ठीक छै बाबू। आ सुन लही, दुआर पर जे कोई बैठ जेतो 5 गोरे 1 गोरे का चाय ले पिलई है, 5 का पियई है, घट में जेतो। बुझ गेली ना? ठीक छै बेटा, 5 का चाय देबो। दुआर पर जे 10 आदमी आबै छै तऽ भगवान बन के आबै छै, बुझै छी ने? हाँ। अब 10 गो के बीच में एगो बुढ़वा का चाय दे देबी तो और के जे नहीं देबी तऽ घोर अनर्थ भए जेतै। बड़की माय। हाँ बेटा। एको गो कोनो तरह के शिकायत नहीं होना चाहिए भोज भात में, बढ़िया पंडाल बढ़िया सब चीज लगई है। बुझ गेली ने? ठीक छै बेटा। सौसे सौसे पापड़ दी है। ठीके छै बाबू, सौसे सौसे पापड़। हाँ, हम आबि रहल छौ, जल्दी जो, जल्दी व्यवस्था में लागि छौ। ठीक छै बेटा। हे श्रोता समाज, अरे पॉपीपुर नंदग्राम के ऐसा समाज मिल के हमरा जोर जबरदस्ती भोज के छा लेलके ये, ताकि घर के देवी कहिल के अब बाबा धर्मराज के साखी रखे छी कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो, ताकि पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जी हो मालिक। आगे तो हरे सु मरिए कही हो जहाँ देख कैली। हो जहाँ गछलौं भवानी गे, रही माता जी के बेटा के भरोसा। तोहरे से नरकन मैया भोजहा में बचबे के लिए। किया हे माता है आ अतरा की है नजरिया के भइए बेटा पपना के मैं मोरा किया है बाबू सा रही मामा हो बेटा पासा हिनोरा। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में घूरन मंडल स्थानीय निवासी तरैया के रहने वाले हैं, प्रभु के दरबार में शानदार 25 रुपए पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। परमात्मा उनके घर में विद्या भी भंडार देंगे, धन दौलत के पार देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रम रम के नदिया बहल चल जाए वन पे कोई नहा। रम रम के नदिया बहल चल जाए वन पे कोई नहा। ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, कृष्ण जी यो बचल वन पे कोई नहा। रम रम के नदिया बहल चल जाए वन पे कोई नहा। रम रम के नदिया, राम राम के नदिया बहल चल जाए वन पे कोई नहा। राम राम के नदिया बहल चल जाए वन पे कोई नहा। राम राम के नदिया बहल